मारथ लिया, उठ देश तै। स्वार्थ में इंसान बिके, अरे एक दिन छोड़ देश में सबका दीन माल बिके। परमार्थ लिया ऊठ देश तै, स्वार्थ में इंसान बिके। एक दिन छोड़ देश में सबका दीन माल बिके। परमार्थ लिया ऊठ देश तै। इसा बदलाव आया, खानदानियां के छोरे तै मतलब नहीं, ब्याहे नहीं जा। इब खानदान की तरह है कोई ना, खानदान आधा डंगा हो लिया, कोई बिहार तै ल्यावै है। अर इसका रिजल्ट लिकड़ेगा पाछे। इसे बालक होंगे वो लीले लीले हैं, ना काले ना धोले, डाढ़ी भी आड़ा आड़ा होंगी न्यू। अर फेर बालक ब्याहे जांगे, जब बिहार तै आवैगी रेल भर के भातियां की, वे ना होक्का पीवैं, वो और किमे खां हैं। अर पाटड़े पर चढ़ के न्यू कहेंगे, "हाँ जी चौधरी साहब, भात के पैसे ना है, जीरी लवा ल्यो।" अर जो आदमी जब अपनी बेटी नै बेचते हैं, तो के तो बाप है अर के बेटी है। जिस देश में छोरा 5 लाख रुपये में भर्ती होगा, वो पाकिस्तानी गोलियां नोट लेगा, बाबा बंदूक नै बगा के भाज जा, तन्ने के भाण गोडी। अर फेर न्यू बस 10,000 और दे दे रहा, छाती कम, नाप कम रह गया, कद कम रह गया। पंचायती से हो गए, फैसला करण जांगे, उड़ै जांते दे दे 10 लाख, जब पलट के दूसरे के ना फैसला करवा देंगे। कोई धर धोरा नहीं रहा, कैसे भला? ओ एक कत्ती गिरया होया, ओ कत्ती गिरया होया, बेटी बिके, खुदगर्जी में बाप बिके। भरी सभा में झूठ बोलते, सच्चाई इंसाफ बिके। पंचायती भी बिकण लाग गए, मेंबर सरपंच आप बिके। फेर फौज की भर्ती, देश की सेवा, कद छाती का नाप बिके। फौज की भर्ती, देश की सेवा, कद छाती का नाप बिके। फेर दारू पी के वर्कर बिकता, दारू पी के वर्कर बिकता, बूढ़ा और जवान बिके। दो दिन बैठ कार में घूमे रे, हलके का प्रधान बिके। परमार्थ लिया ऊठ देश तै, स्वार्थ में इंसान बिके। एक दिन छोड़ देश में सबका दीन मान बिके। परमार्थ लिया ऊठ देश तै। अच्छा, चपड़ासी लेवल, क्लर्क लेवल ताईं जब पीसे दे दे, वो थोड़े में सध जा, ऊपर जा जब और घणे। ये दो चीज हमारे समाज में रागनियां की गैल खत्म होगी, कनपाड़े बाबा और कर्मकांडी ब्राह्मण। ब्राह्मण भी फेरे करवाणिया बिहारी आ रहे हैं कि किसे नै बेरा कौन से मंत्र पढ़ायो, चाहे उल्टे पढ़ दो, चाहे सुलटे, चाहे जब बदल लागी है बाजण। ना पहले कर्मकांडी ब्राह्मण होया करते, देखे जद लाग गया, ना भाई, ऐसे हैं ये, ऐसे मंत्र हैं। ये मंत्रां की जरूरत है कोई ना। बामण भी जब पैसे दिए जा तो लांबे कर दे मंत्रां नै, ना अपना कर करागा ओम नमः शिवाय अपने। और एक बामण का जाट का आमा सामी घर, दादा तो रोज ल्यावै लाडू भर के नै, ऊपर झंडी ही में, अर ओ सांझ के हल जोड़ के आवे, सूखे टूक, रोज कलह हो, टोटे में लट्ठ बाज्या रे। वा जाटनी ने बोली, डेढ़ के बीज हों सारे, बामण तै भी गया तो। बोला, के करूं? बोला, गुड़गाम में किसे शहर में 50 कोस दूर जाके लाल टीके चार लाके तोता ताता धर ले, बन जा बामण, के करना है बता। ओ संस्कृत के दो एक श्लोक सीख के शहर में जाके बामण बन के बैठ गया। एक आ गया, फेरे करवाने थे दादा। चाल बोला, भाई, मैं तो बाट, मन मन में कह, मैं तो 50 कोस तै आ रहा हूँ। वो दो एक जाणे था, ओम नमः शिवाय करके न्यू बोला, भाई, मेरे पीसे दे दो। बोला, पंडित जी, वो तो कसूर कर दिया तने के? बोला, फेरे तो सात हो रहे, तने तो चार चक्कर कटवाए हैं, तीन ने बल्कि। न्यू बोला, भाई, तमने मेरे ताईं पीसे देने हो तो दे दो, या इसकै डटनी होगी तो तीन चक्करां में डट जाएगी ना, मेरे सारी रात चक्कर कटवाए जाओ मेरे लगे। क्या कहा? ओए रोड के ऊपर, रोड के ऊपर बिके सिपाही, दरोगा बिकता थाने में, तहसीलदार पटवारी बिकते मामूली फर्द तराने में। कानून मालिक जज बिकता तुल्या पाप को बरी कराने में। साध संत और भगत बिके ले पैसा नाम जपाने में। साध संत और भगत बिके पैसा नाम कमाने में। ओए राधे श्याम सीताराम, राधे श्याम सीताराम, शिव शंकर हनुमान बिके मंदिर के मां, गीता बिकती रे मस्जिद बीच कुरान बिके। परमार्थिया ऊँट जैसे स्वार्थ में इंसान बिके। एक आधे ने छोड़ के समय सबका दीन मान बिके। परमार्थिया ऊँट जैसे। और जब वोटां का जमाना आवे हमारे देश में, न्यू नहीं देखेंगे भाई, वो बढ़िया आदमी है, जात पात पे वोट पड़ेंगी। और वो एमएलए एमपी जीत के फिर दिल्ली में उनकी मंडी लागेगी, कई कई करोड़ के बिकेंगे वो। नहीं तो जिसकी 35 वोट, वो 76, 12 वोट आला जीत रहा। और आज से नहीं है, नेहरू के टाइम से ही। और के में पांच सात एमएलए की कमी रह जा तो मोल आ जाए, चालें थे पाछे मुकदमे। क्यों ऐसा होता हमारे देश में? दिल्ली आया करता, आड़े स्टेशन के ना बहादुरगढ़ जो रोड जा, उड़े जोहड़ सा था, उसके तले मांगे नंबरदार होक्का पिया करता, ताऊ ने इतनी जान पहचान भतेरी थी, ताई टिकट दे दी। न्यून ते सेठ हरिकृष्ण दास, ओ खड़्या अर मांगे नंबरदार खड़्या। एक महीने भंडारा चाल रहा सेठ जी का। न्यू बोला, लाला जी, कौन बनेगा? बोला, भाई, जब पतला कान्या देखूं तो मैं बनूंगा। अर लोग उड़े रोटी खा के होक्का पीवें मांगे नंबरदार धोरे। न्यू बोला, अर जाऊंगे तमाखू के खर्चे ने देखूं तो वो बनेगा। मांगे नंबरदार बन गया, डिक्लेयर कर दिया उदय सिंह दलाल। उसने मुकदमा डाल दिया, 5 साल मंत्री रहा उदय सिंह दलाल, और पाछे पिलसण हुई मांगे नंबरदार की। ये न्याय हमारे देश में। कैसे भला, सुनो। ओए पूजा पाठ पे, पूजा पाठ पे पंडित बिकता, यो है हाल पुजारी का। हॉस्पिटल में बिके डॉक्टर, न बने इलाज बीमारी का। दफ्तर के मां अफसर बिकता, काम करे गद्दारी का। वोट तलक भी बिक्या होया सै भारत के नर नारी का। वोट तलक बिक्या होया सै भारत के नर नारी का। फिर इस जनता ने धोखा देके, इस जनता ने धोखा देके नेता बेईमान बिके। ले चपड़ासी, प्रधानमंत्री रे, एमपी तक की शान बिके। स्वार्थ में इंसान बिके। एक आधे ने छोड़ के समय सबका दीन मान बिके। परमार्थ लिया लूट देश पे। म्हारे गाम में खाती था सरपंच, इसके पिछले उसमें। मखा कितना खर्चा हो गया सरपंच साहब? न्यू बोला, भाई मोटा मोटा 12 लाख की तो दारू प्याई। एक सरपंची में इतना हो है तो एमएलए एमपी के में कितना खर्चा और वो कितने लिकड़े? या तो मोटी सी बात सै, मूर्ख तो मूर्ख जान सके इस बात ने। और ये म्हारे आले सौदे में यो भी जैसे कथा कहा करते, पहले तो सांगी भजनी अपनी कथा बना करते और गाया करते। इब कथा किसे के याद नहीं। चार रागनी वो कापी पर धर के या कैसेट बजाकर दम्बड़ दम्बड़ को अपनी बेबे ने ले रहा है, को अपनी छोरी ने कुदावे है। रपिया म्हारे, सच्चाई है या? आड़ै आके जो डूंगे मारैगी बात है, सारे बहंगे मगर लिकड़ी ओड़ो है ना। इतना फद्दू देश। मैं भी 60 के लों पहुंच लिया, 57 का हो गया। मन्ने नहीं देखा, आड़े ते चार आदमी भाज कर न्यू लाग जाना देखण, सारे उठ के रागनियां ने छोड़ के न्यू लाग जाए देखण। न्यू नहीं बूझे के देखो भाई, ऐसा फद्दू फड़ाका। ओ जो उसने कही थी फद्दू फड़ाके पे, अपने जी याद आ गई एक बात। एक प्रताप दौलता होया करता चिमनी ढराणे का, जहां का अशोक तंवर है। लाहौर हाई कोर्ट का वकील था, यहां मंत्री भी रहा। 1967-68 में चौधरी राव वीरेंद्र की सरकार आई थी, 8-9 महीने चाली थी वा। दो एमएलए खरीदे गए थे दादा भगवत दयाल के। ये 1100 रुपये मेरी माताओं बहनों ने इकट्ठे करके इनाम दिया, इनका बड़ा बड़ा धन्यवाद। 8-9 महीने में वा सरकार टूट गई, भगवत दयाल तो बण्या नहीं था। भगवत दयाल तो न्यू ना बण्या, बामण अर बाणिया स्याणा होया करे, अर घणी स्याणी धोब पोया करे। एक एमएलए की कमी रह गई थी। न्यू बोला, भाई, दोगाड़े बिना तो सोसा भी ना मरे, दो पकड़ रहियो। एक तो रामधारी गौड़, एक पलवल से गयालाल, दो पकड़ लिया। गलती क्या कर दी दादा ने, दोनों रोहतक रेस्ट हाउस में रोक दिए। जै न्यारे न्यारे रोक के ना, तो एक जाए दोनुआं ने ले गए रात ने। ओ पांच-पांच में ले आया, सात-सात में ले गए। इसा माड़ा बखत था इनका जब। इब तो ये घणे करोड़ करोड़ां में बिके। इब 40 ने तो उड़े ले जा रहे हैं बैंगलोर, देखो कितने में कौन सा बिकेगा। ओ 8-7 महीने में राज टूट लिया। उस राज में वन मंत्री तो था चौधरी चांदराम। बोरिया बाबा सरियानाथ हो तो था स्वास्थ्य मंत्री, और शिक्षा मंत्री था महंत सरिया यो छारा आला संत हरद्वारी लाल। स्टेज पर जब भाषण देण आए, बोले, भाई, लाहौर हाई कोर्ट के वकील प्रताप सिंह दौलता हूँ, था काणा हो, काणे मुंह भी एक रग फालतू यार। न्यू देख के ने कुण कुण बैठे हैं। न्यू बोला, मेरे सामने बैठी हरियाणा की बहादुर जनता और पीछे बैठे हो फद्दू फड़ाका। ने बोला, "ओए फद्दू फलाका, कैसे कह दिया? मैं तो हरियाणे में, मेरे जितना तो पढ़ा लिखा है नहीं।" बोला, "फद्दू ए फड़ाका है। एक मास्टरनियां मंत्री है, एक डॉक्टरनियां मंत्री है।" हरिचांद राम ने न्यू ए ना बेरा भाई, जमींदार का डोला कै कर्म का हो है। इसे मंत्री मुंह पे कहनी यार, कोई बूझा नहीं करता, इब तक किसी की जात का नाम ले दे तो केस चाल जाए। और सिर्फ संस्कृति ई लालच ने, रुपया ने मिटे दी, नहीं तो छोरी कुदावण का, बेबे कुदावण का कौन सा धर्म है? हिंदू धर्म में ऐसा काम। आखिरी कली में क्या कहा? पैसे की भूख में, पैसे की भूख में भड़वे गायक बिकते गंदा गाने में, गावण आली इज्जत बेचे बेशर्मी इतराने में, रिश्ते नाते प्यार मोहब्बत बिकते आज जमाने में। फिर शर्म आबरू खत्म हुई इस कलयुग के पैमाने में। शर्म आबरू खत्म हुई कलयुग के पैमाने में। रमेश कुमार कलावड़िया, रमेश कुमार कलावड़िया, भाई मूर्ख और विद्वान बिके। एक दिन नेता देश ने बेचे, यो प्यारा हिंदुस्तान बिके।